जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। शीतकालीन सत्र के आज तीसरा दिन सदन म कोरोना बर होही चर्चा। यूपी टीईटी पेपर लीक केस म प्रिंटिंग प्रेस के मालिक रॉय अनूप प्रसाद गिरफ्तार। संयुक्त किसान मोर्चा ह जारी करिस बयान, बताइस 4 दिसंबर को होही बैठक। आज मुरादाबाद म जनसभा ला संबोधित करही कांग्रेस नेता प्रियंका गांधी। छत्तीसगढ़ म बंद हो सकत हे स्कूल, वन मंत्री के बाद अब संसदीय सचिव ह मांग करिस, कोरोना के नवा वेरिएंट ह बढ़ाइस चिंता। बिरगांव नगर निगम चुनाव बर बीजेपी प्रत्याशी ह सूची जारी करिस, 81,000 वोटर करही कुर्सी के फैसला। आज एनसीपी चीफ शरद पवार ले मुलाकात करही सीएम ममता बनर्जी। भाजपा अध्यक्ष JP Nadda United Russia party के 20वां स्थापना दिवस समारोह म वर्चुअली शामिल होही। मास्क नइ लगाए बर भोपाल म 500 रुपए जुर्माना लिही सरकार। सिलगेर आंदोलन के 7 महीना, न्यायिक जांच के मांग ला लेके बैठे हे सैकड़ों ग्रामीण। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।